इतना आवाज लगाए तो उज्जर धोती पियर हो जाएगा। धोती में कह देबा। इतना आवाज लगावले एक गो प्यासे बढ़ा अजीत होल चल दूसर को हम कोई नहीं खे ना जरूरत खैर लिस्ट में नहीं खे। पुलिसो चाचा नहीं खा। पुलिस चाचा तो बूढ़ पुरानिया भइली। संत के अभाव में स्वभाव भइल दुष्टन के पापी के पाप बढ़ल निश्चर के टोली मूर्ख पूजाए लागल साधु लोग पिटाए लागल मन लाना घरवा में नीमन रंगोली। आई एगो भजन से सेवा रही ओकरे बाद गजन कल जाई ब्याह जी के। वाह मास्टर जी देखिए ब्याह जी प्रयास करे कि निमन काम करे तौरा खाली बुर्बक बना रहल बानी यह खिस्सा कइले बानी। चेहरा मत देखी लोग के चेहरा देखता नहीं ना तो तोहरो बहुत कुछ हमरा के कहनी है लेकिन एकरे बाद भजन हो जाओ। ना तो चेहरा देखबो तो तोहरो में एक जना रमी रेड्डी से कम नहीं खाने। नचनिया के केस देखा था पहले अपना केस पर ध्यान देना कि रोवा कत्ता खर्चा करी। नचनिया के केस पे ध्यान देता है एगो बढ़िया से घिचला पर दुकान नचनिया कहता नहीं कि काजल रखवाने नचनिया के जोड़ा बा ना 3 प्रांत में खोआ है पूरा दहिया खोआ बा अभी बच्ची है। बच्ची है बच्ची है कि नहीं बच्ची है अब बा मास्टर जी